नमस्कार। पूर्व मुख्यमंत्री और केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी के बयान से बवाल मच गए है। जीतन राम मांझी एक सभा समारोह में कह दिलथिन कि 2020 के चुनाव में, विधानसभा चुनाव में टेकारी के जो उनकर प्रत्याशी हलथिन अनिल कुमार, जो उनका जितावे लगी वो हार रहलथिन चुनाव विधानसभा टेकारी से। तो उनका जितावे लगी 2700 वोट से हार रहलथिन हल। तो उनका जितावे लगी तब के डीएम के वो फोन कैलथिन और बाद में वो जीत गेलथिन। और ई बार जो है वो 1600 वोट से वही टेकारी से वही अनिल कुमार हार गेलथिन और इनका फोने न कैलथिन। तब कहलथिन कि उनकर दुर्भाग्य मगहिए में बोल रहलथिन हल। जीतन राम मांझी मगही क्षेत्र के हथिन भी गया जिला, तो निश्चित तौर पर मगही में बोला हथिन। तो मगहिए में बोल रहलथिन हल। तो कहलथिन कि हमर दुर्भाग्य हलो कि जे ई बार हम मने एगो जीतने अनिल कुमार, तो एगो उनकर सीट हो जीते हल टेकारी वाला। तो वो हार गेलथिन तो एगो दुर्भाग्य तो वहीं गेली कि एगो विधायक के संख्या कम है। तो ओकरा में कहलथिन कि जे डीएम उस समय 2020 में उनका वो समर्थन करके जिता दिलन हल उनकर प्रत्याशी यानी अनिल कुमार के। ई बार वो कहलन त्रिपुरा में अभी वो हथिन डीएम रैंक के अधिकारी हथिन। तो कहलथिन कि उस समय हम जिता दिलियो हल तोरा और ई बार तू हार गल। 2700 वोट से जीत गया हल, ई बार तू 1600 से के करीब से हार गला। मने यही सब मने संख्या से तो ऐसा का हो गलो। तो एकरा अभी तो राहुल गांधी लोकसभा में प्रतिपक्ष के नेता और तेजस्वी यादव सभी आरोप लगा ही रहलथिन बार बार, वोट चोरी वोट चोरी वोट चोरी। लोकसभा में भी गुंजाई आवाज़, विधानसभा में भी गुंजली आवाज़, नारेबाजी होली। तो जब ये बात कहले जा रहे है तो एकर मतलब कि कहीं एकरा में कोई सच्चाई है। और उनकर ई बयान के बाद सोशल मीडिया में जैसे ही बयान पूरा तैरे लगले, पूरा एकदम चले लगले, तो सब जो है वो जीतन राम मांझी पर टूट पड़लथिन। राजद के नेता और भी तमाम कांग्रेस के नेता राष्ट्रीय स्तर के चैनल में चले लगले, सोशल मीडिया में चले लगले। तो कहीं ना कहीं एकरा से लगले कि जे मन के बात जीतन राम मांझी कह दिलथिन। ओकर बाद वो सफाई देवे लगलथिन कि हमर कहे के मतलब ही न है। वो अपन जाति के ब्रांड बतावे लगलथिन। तो एकरा में तो अब सच्चाई मुंह से निकल गेलो। अब सच्चाई एकर तो जांच के विषय है, डीएम से पूछताछ होता है। फिर उस समय के पूरा वोटिंग पैटर्न के देखल जीती, ओकर बाद ही कुछ कहल जा सका है। हालांकि भाजपा सपोर्ट भी कर रहा है कि कहीं न कहीं ऐसा होता है, कुछ वोटिंग में देरी होती है, कुछ संख्या कम बताई जाती है। दिलीप जायसवाल जो पूर्व अध्यक्ष चलथिन वो समर्थन भी कर दिलथिन। तो अभी तो जो है अब विपक्ष एकरा लेकर के टूट पड़ले है जीतन राम मांझी के बयान पर। अब एकर का होती, एकरा बाद इनकर बयान पर का निष्कर्ष निकलती का न होती, वो तो खैर बात की बात है। लेकिन उनकर मन से अगर ये निकल गई, मन से मुंह से, तो सच ही अगर एकरा में सच्चाई है तो निश्चित तौर पर ये बहुत तो गंभीर मसला है कि डीएम के कह के तो कैसे अपन प्रत्याशी के जिता देबू। जबकि कहल जाए कि निष्पक्ष चुनाव होवा है। या 2020 में तेजस्वी यादव के मुख्यमंत्री बने के बहुत चांस हले, बहुत चांस हले। एकर मने लग भी रहा कि ए बार तेजस्वी यादव मुख्यमंत्री बन जीथिन। लेकिन अंतिम समय में हो लोग कि बहुत देरी, जे दिन रिजल्ट निकल हल बहुत देर तक इंतजार कल गए हल, रात में निकल हल। ओरा में लग कहल भी गले हल कि बड़ी धांधली उंधली से जितावल गले है। उस समय के राजद के सब नेता उता बड़ी विद्रोह भी कैलथिन हल, हंगामा उंगामा भी कैलथिन हल। और पूरे वोट में सबसे 12-13 हज़ार वोट कम मिले हल तेजस्वी यादव के। मैंने पूरे टोटल वोट के ओकरा में 120 124-25 सीट मिले हल। मतलब नीतीश कुमार माने एनडीए के पार्टी के इनका मिले हल 110-12 के आसपास। तो काफ़ी कुछ वो होले हल, वही 2020 के बात कर रहलथिन है। तो वोट चोरी वाला लेकर के जे राहुल गांधी या तमाम जे महागठबंधन इंडी अलायंस जे कह रहे है, तो ओरा में अब तो ये बात के सबूत के रूप में पेश कल जीते। चुनाव आयोग पर हमला भी शुरू हो गए है, राजद के नेता हमला भी शुरू कर दिलथिन है।
तो अब इस तरह से सच्चाई या जो कुछ भी हो, अगर इस तरह के बात अगर मुंह से निकल जा हो, एकरा सच ऐसा प्रतीत भी हो भाई कि जब ऐसे कह रहती ने, और डीएम भी फोन कर रहे है कि जे हम मदद के लिए है तोरा अब इस तरह से, तो डीएम के कौन जरूरत हलन अभी बतावे के कि जे तोर प्रत्याशी हार गलथुन, हम उस समय सहयोग के लिए होल त जीत गेला। अब चुनाव आयोग देखू का करा है का न करा है, लेकिन चुनाव आयोग के सामने सबूत तो है कि अगर इस तरह के घटना होले है तो फिर से जांच करावे, अगर दूध के दूध पानी के पानी करे के है ना, तो फिर आरोप तो ये वो सबूत के तौर पर हो ही गेली विपक्ष के सामने। नमस्कार।